क्या बात है। पूरा सृष्टि के जे रचना कैले बा, जे हमनी के बनौले बा, वही के हमनी के पाता नहीं खे। उहे गीत में महात्मा हरि भजन जी रचना कैले बनी। तोहरा पता नहीं थे कि अब संग में बाड़े जगे के दाता तोहरा पता नहीं थे। अब संग में बाड़े जगे के दाता तोहरा पता नहीं थे। सृष्टि के रचना भइल बा, दसवा ब्रह्म बा। सबसे ऊपर सूरज चांद सितारा, नीचे धरती अग्नि जल, बीच में हवा जीव और आकाश। दसवा ही ब्रह्म। आधा घंटा मन बनवले सूरज चांद नीचे धरती अग्नि जल के बाटे बनवले बाड़े सूरज चांद तारा, नीचे धरती अग्नि जल के बाटे सहारा, बाटे सहारा। जीव आकाश
दू के कक्षा में पढ़त रहने जा तो हमें एगो कविता रहल कि जिसने सूरज चांद बनाया, जिसने तारों को चमकाया, जिसने फूलों को महकाया, जिसने ये सुंदर जगत बनाया, उस ईश्वर के हम गुण गाए, उसको प्रेम से शीश झुकाए। लेकिन हमन के यहाँ आके खुद भगवान के रचना करता बन जाए, नाना प्रकार के भगवान के मूर्ति बना के पूजा करे में तनको संकोच नहीं किया करो। एको बारी नहीं किया सोचत कि हमनी के बनौले बा, हे मूर्तिया के बनौले बा, जौन मूर्ति बोलत दिया, देखत दिया, सुनत दिया, खात दिया, पियत दिया बा। कि सबका मेरा राम सब में समायल बा, सबका मेरा राम सब में समायल बा। हो जाता देखे भैया तोहरे में भाई बा, तोहरे में भाई बा। हो जाता देखे तोहरे में भाई बा, तोहरे में भाई बा। जकरा के हमने के मंदिर मंदिर मस्जिद मस्जिद गुरुद्वारे पता ना कहाँ कहाँ सुइया के पहाड़ के चढ़ाई कहत बानी जा, जौन भगवान के पावे खातिर वो हमनी के अंदरे बा, लेकिन हमनी के परिचय नहीं के कि वो ह त केवन ह। तबे नु लिखल बा कि ईश्वर अंश जीव अविनाशी सुखराशि कि सबका मेरा राम सब में समायल बा। देखे भैया तोहरे में समायल बा, तोहरे में